ले बाबू जा रहा खेत में, इतना कई घूंट मार लिया। बाबू आगै तै पिया ना जा। अमित का फोन, अरे इसका फोन पर। हेलो, अरे मैं बोलूं सूं। हाँ, आगी आवाज पिछाण में। महाराज साला ने जीता मार दूंगा, समझ में आगी? क्या खातर मिला तेरे इस पर फोन है? बताऊं, मैं न्यू कहूं छोरा सुधर जा, जा अपणा आली पा गया ना, तेरे सारे जान तो खो दूंगा, देख ले। अरे आइंदा फोन ना कर दिए इस नंबर पे, बता दिया बस। तेरे तो नहीं, मेरे तो बुरा ना जानिए किसे ने। काट फोन। सुणै, उरै आ। क्या हो गया? के हो गया तो तू बता मन्नै। आजा, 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 आजा। या अमित के फोन, तेरे फोन पे क्या था है? कौन अमित है? तन्नै सारा बेरा है, कौन अमित है? तो बताओगा जब तो बेरा पाटेगा। अमित, वो काजल, काजल लाग रही जिसके गेली, उसका फोन तेरे फोन पे आण का मतलब के सै? तो मन्नै के बेरा उसका फोन मेरे फोन पे क्यों आया है? उस खातर मारा तन्नै मेरे? फिर मेरे तो कोनी आंदे उसके फोन, तेरे फोन पे क्यों आया उसके फोन? कर दी होगी तू पहला बात। कसाई माणस, सोच समझ के बोल्या कर, मैं क्यों बात करूंगी, मेरा क्या लागे बताओ? तेरा किम्मे कोनी लागदा, या बात मैं तेरे तै समझाणा चाहूं हूं, पर इब तो मन्नै इसा लागण लग गया कि काजल के बीच में मन्नै लागे तू ए अलझ रही सै, तू ए गारंटर बण रही सै इनकी, तू ए करवावै सै इनकी बात। फालतू ना बोले, मैं तो जानती भी ना ढंग से। तेरा घेटी भींच के जीता मार दूंगा, आगी बात समझ में? ना तो म्हारे खानदान में इसे गंदे काम करे किसे ने, जो तू करण लग रही है। मैं करूं, तेरी बाहण करे, अपनी बाहण पे पूछ। मेरी बाहण तै तो मैं पूछ लूंगा, बाकी समझाऊं तन्नै, समझ जा। सुणे, ए छोरी। यार, उसका नाम मेरे। मैं मुंह मारूंगा, देख ले। निकल होगी बाहर ने। के हो गया? क्यों चिल्लाण लाग रहा है? चिल्लाऊं भी मैं हूँ। अरे चिल्लाण आले काम करवाओ तम जी, चिल्लाऊं मैं। या अमित का फोन ना लग रही इसका फोन पे। क्या खतरा है? तन्ने दिया था नंबर है। मेरे ताऊ की बतेरी इज्जत थी इस गाम में, ना माटी मिलाओ छोरी, ना म्हारा कुणबा की कुणबा घाणी करवाओ तू। मन्ने के बेरा फिर? बेटा 70 बार समझा राखी नी मन्ने। क्यों? क्या करते बात करा कर तू उससे? मेरे सर पे क्यों चढ़ रहा? मन्ने ना बेरा ने। अच्छा बात तो तू करा उससे, और किसने बेरा? जाना तू उससे। मन्ने के बेरा भाभी के फोन पे क्यों फोन आया? बताऊं के, दिमाग खराब मत, नंबर दिया होगा तो है। थारी दोनों के एक साल समझ समझ रहा हूँ, सुथरी ढाल। छोरी बताण लग रहा हूँ, सुधर जा। नहीं, जीता मार दूंगा, 1 मिनट भी नहीं सोचूंगा। क्यों मार देगा? मैं ब्याह करूंगी उससे, प्यार करूं उससे। इतना मैं जीऊं हूँ, इतना तो तेरा ब्याह इस गेली क्या ना हो जा, मेरा मरा बाद भलाई कर लिए। मर जा ना फिर तू, क्या तू जीण लाग रहा है? मेरी और खुशियां का गला घोटण लाग रहा है। सवेरे पहला राड़ कर दी घर में। छोरी, शर्म कर ले किमे तू। अरे उसके काल के टिंगर खातर तो अपने भाई ने मारण की कहा है। ना, ना, इसने इस चीज की परवाह कड़े है, इसकी ओर का सारा कुणबा मर जाओ, इसने ब्याह करना सै तो उसका करना सै। हाँ तो करना है, क्योंकि मेरी खुशी है उसमें। तेरी खुशी आई मैं बना दूंगा रे, तगल छोरी समझाण लग रहा हूँ, तेरा ब्याह उड़ै होगा जड़ै हम चाहवांगे। क्यों रे, जे तम चाहोगे उड़ै मैं खुश ना हूँ तो मैं जाके क्या करूंगी? अरे हमने सुथरी ढाल बेरा है, हमारी बाण सै तू, हम जिते भी रिश्ता करांगे तेरा खुशियां खातर करांगे, तन्ने कोई दुखी कोनी रखे उड़ै। गुल्लू मेरे ना सवेरे पहले सर माथा ना चढ़ा कर, मैं न्यू कहूँ, अपनी मन्नो पे चला, अपनी बात मेरे पे मत चलावे। हाँ, वो तो मैं देख लूंगा। आ जा बाबू, तू जा। नहीं यार, तेरा बक्कल तरवाया देख लिए। मान दिया कोनी यार, तू भी समझ जा, बताण लाग रहा हूँ आखिरी बारी। मन्ने ना बेरा सच ले। निकल ले, निकल ले। फोन तो दे, फोन तो दे दे मेरा। मैं रखूँ इसको, मैं दबा दूँ। अरे कहाँ है मेरी सपनों की रानी तू, कब तक आएगी? मेरे सपनों की रानी कब आएगी तू? अरे या आएगी रे। चलिया, तू चलिया। के चलिया? अरे तन्ने नू बेरा है, घर में कितनी राड़ होण लाग रही है। अरे तो क्यों राड़ होण लाग रही है? उस राड़ का बाड़ ला दे ना। अरे तेरे पर ना लागदी हो तो मैं ला दूं। इस राड़ की बाड़ के चिंगारी तन्ने ला रखी है, ठीक सै? क्यों, मन्ने के कर दिया इसा, नू बता दे एक बार। के ना करया? तेरे तै नू कही थी, जब मैं फोन ना ठाऊं या फिर घणी देर हो जा मैसेज का रिप्लाई करे, जब मेरी भाभी आले फोन पे फोन करके नू पूछ लिए अक मैं कित हूँ कित नी। तन्ने तो सवेरे पहले ही फोन कर दिया। अरे तेरे तो 10 फोन मिला रखे हैं और मैसेज देख, एक कटोरा भर के भेज रखा है मैसेज का, तो रिप्लाई करा तने? तो कटोरे का डोंगा बनाया ना था इबे, वेट कर लेता थोड़ा सा, कर देती। ये मेरे पै तेरा वेट कोनी होता, छक लिया वेट करके ने। तू फटाफट तू आ जा बस। वेट, वेट तो तन्ने सारी जिंदगी करना पड़ेगा, क्योंकि तेरा जो फोन था ना, वो मेरे भ्राताश्री ने ठाया था। और बढ़िया बढ़िया चमोले तन्ने तो लिए सुन, मेरे ते भी सुना दिए। ये मेरा चाचा आ जाएगा ना, उसने और बताओगा सारी बात। वह कती भी कोन्या होण दे अपना रिश्ता। क्यों, वो कौन तुड़ानिया, नू बता दे। चाचा छोरा सै, सगी भाई कोन्या, मार साला के मुंह पर रैपटा। नू क्यूकर मार दूं उसके मुंह पर रैपटा? पहली बात तो वो मेरे तै बड़ा है, और दूसरी बात, मेरा सगा भाई कोन्या, और ना मेरे बाप। मेरे बाप के जाने के बाद उनने सब किमे करया है हमारा। अरे या तो बात सै, इसी चीज का फायदा ठा रहे हैं वे। तेरा पापा कोनी, भाई कोनी, तन्नै दबा के रखणा चाहवै है। इब वे चाहे कुछ फायदा ठा रहे हों, तन्नै अच्छी तरियां बेरा है। म्हारे आगे पाछे कोई कोन्या, एक वो ही परिवार है। अर गाम समाज तै डरते सही, हमने उनकी बात माननी पड़ेगी। अरे इस गांव समाज तै डरदी के करेगी, न्यू बता दे। तन्नै इसी जगह फेंक देंगे, ना तेरी माँ की इज्जत रहेगी, ना तेरी इज्जत रहेगी। कड़ा कड़ा लंगड़ा लौला ब्याहूंगे तन्नै। पर मेरी माँ भी तो है, वा भी तो इनके कहे में चाले है। वा तन्नै तो पसंद करे है, तेरे खातर तो मानगी, लेकिन जब तक इनकी इजाजत नहीं होगी ना, वा भी ब्याह ना करावे। इनकी इजाजत कोनी लेणी तन्नै, इनके खिलाफ चलना पड़ेगा, तन्नै बोलना पड़ेगा, अपना खुद खातर, मेरे खातर। अरे काजल, न्यू बता नै, मन्नै तेरे खातर मेरे सारे घर के छोड़ दिए, क्योंकि उन्हें तू पसंद कोनी थी, और तू मेरे खातर इतना ना कर सकती? ठीक है मीते, अगर तू इतना कहण लाग रहा है ना, तो मैं तेरे खातर सबनै छोड़ दूंगी। पर इसा ना होवे, काल नै तू ही मन्नै छोड़ के चल्या जावे। चल ठीक सै काजल, फिर मैं जाऊँ। के हो गया? तन्नै मेरे पे विश्वास ए नहीं, तो फिर क्यों धींगताणा करूँ मैं? विश्वास मन्नै तेरे पे पूरा है, पर एक डर तो रवे है ना। देख, काल नै अगर कुछ बात बिगड़ गई ना, तो मेरे तो कोई सपोर्टर भी कोन्या। सबतै बड़ा सपोर्ट भाई का, बाप का होया करे, अर उन तै मैं मुंह मोड़ लूंगी इब। जब तेरी खुशी न्यू है ना मन्नै छोड़ के, तो मन्नै भी इस पेड़ के लटका दे, फांसी तोड़ दे मन्नै भी। ना, ना, ठीक है, मैं सबनै भूल जाऊंगी। मैं अपनी माँ तै कह के नै और जल्दी तै जल्दी तेरी गेल्या ब्याह कर दूंगी। पक्का? पक्का। वादा है? चलो, आजा चलांगे। हाँ बाबू। इन दरातियां नै उड़ै घेर में गेर आ भाई, भरोटियां गेल्या। दरातियां नै तो फूक दे, ये 5 मिनट होंगे तारी, मन्नै नू बता दे तू। अरे मैं खेत में आण की कहूँ था, तू खेत में आण की नाट गया। फिर चाह बोले, आए 5 मिनट में, आए 5 मिनट में, इब 5 मिनट हो, सांझ होगी। तो के बात होगी भाई, फिर ना आया तो? इसा कितना भारा काम कर दिया तन्नै एकले नै, इतना क्यां तै डाडण लाग रहा है? बेटा, इब खेत में तै आए हैं, किमे चाह पाणी तो पी लेण दे, तू तो चिल्लाण लग गया अंते, बात के हो रही है? चाह पाणी पीण का टाइम कोनी ताई, जहर पीण का टाइम आ लिया। इसे के दिन ओळे आ गए, हमने जहर पीणा पड़ेगा। बात के हो रही है, वो ना बताता तू। बात सुण ले या छोरी, अरे आप तो बात कराया करदी उस लुंगाड़ा गैल, आपकी भाभी का नंबर भी दे रही है, उका फोन आया जिसका फोन पर मन्नै ठाया, मन्नै बकी, मैं तड़के का मेरा आड़ै दिमाग खराब हो रहा, मैं इसे मारे ऑफिस में ना गया, और तम सो, तमने जमा ए गोल कोनी घर के बारे में जमा ए भी। हाँ भाभी, के मतलब होया यो? घर के नंबर घर तै बाहर है। अरे बिगाड़े छोरे तो रे। फिर देवर, मन्नै के बेरा इन बातां का? तो बीरबानियां के नंबर घर तै बाहर जाण का मतलब के होया? इब क्यूकर फोन आया, क्यूकर है तो काजल बता सकै है ना। किसका फोन, तन्नै नू कोनी बेरा किसका फोन आया? उस छोरे का, अमित का, जिसके गैल नू कह सै मैं ब्याह करूंगी, उसके फोन आवैं सैं। तेरे बताण तै मैं तो समझ गया था भाई, अगली नै बेरा हो जब भी ना माने ना। मैं क्यों अनजान बन रही हूँ? सारी बातां का थमने भी बेरा है, फिर मन्ने भी बेरा है। ते बेरा तो समझांदी क्यां तै कोनी टिंगरी नै, क्यों म्हारै धप्पा लगवावै सै? ओए, फालतू नहीं, इब ती जो बोल्या करता सो बोल्या करता, मेरी माँ तै भी ऊंची आवाज में बात करण लाग्या तू। काम करवा रही सै तू। फेर कित का शेर छूट रहा तू? मेरी माँ तै किमे कहण की जरूरत नहीं है, बता दूं हूँ। छोरी, आंगली नै नीचे नै कर ले। ठीक सै, नहीं ताई की भी शर्म नहीं करूंगा, मुंह पर आप ताई को रहा होगा। देख माँ देख, ये हैं इनके बोलण के लक्षण, ये राखैं मन्नै न्यू ठोकरां में राखैं मन्नै तो ये। ए छोरी, डट जा बेटी। मेरे बाप के गया, थमने तो नुए सोच ली, अक कती अनाथ हो गई है। ए बेबे, डट जा। के लाग रहा तू, चाहवै के है? छोरी की जात सै, गेट पे खड़े हैं, गाल का घर सै, न्यू देख लिया कर किसतै बात करे है। चाचा, तेरा भाई है बड्डा। बड्डा भाई सै तो तू भी इससे की मेर लेण लाग रहा, तेरै नू ना दिखता है, मन्नै के कहण लाग रहा है। बात सुण ले, भाई मेरा ना, बाप मेरा ना, थमने तो नू सोचणी चाहिए अक छोरी नै किमे दुख ना होण द्यां, पर थम तो मेरे दुश्मन बण रहे हो कती। दुख तो कोनी होण देंदे हम तन्नै, हम तो तन्नै सदा ही सुखी राखां, पर तू रे, तू म्हारी कोरी भीत पै जो दाग के धब्बे लगाण चाल रही है ना। जे आड़े तेरी खुद की बाहण होती ना, तेरी सगी बाहण होती, जब देखती मैं कालजा पाड़ देवे उसके आगे, नू कहे बाहण आड़े ब्याह कराऊंगा, तू राजी है तर मैं हूं तो थम मेरी माँ तै ऊंची आवाज में बोलो। अरे हनुमान तो सूं कोनी जो छाती पाड़ के दिखा दूं, लेकिन सगी बाहण तै बढ़ के मानी है तो मन्नै काजल, ये बात करके ना। ना, हमने जरूरत कोना। क्यों मानी तन्नै? क्यों मानी? देख लिया ना आज ढंग। मेरी छोरी तै ना ऊंची आवाज में बात करने की जरूरत नहीं है, सब कुछ बर्दाश्त कर लूंगी, पर या चीज बर्दाश्त नहीं करूं कि धणी कोना मेरे सिर पे, हैं? थम मेरे सर पे चढ़ोगे, मेरी छोरी के गेले नू करोगे थम? ए ताई, इसमें गलत के सै? डट जा भाई। अरे रहण दे भाई, तू तो चला जा, अपनी बन्नो तो चला जा, जा भीतर। ए भाभी, एक बात बता, या छोरी कितनी वार की चै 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 करण लाग रही है, कान में लग रहा, डट जा छोरी, बात कर लेण दे, मन्नै बोलण दे पहले। पहले थम जो चै चै इसने कह लिया, चुप हो जाएगी। काजल, तू चुप रह। क्यों माँ। मैं बात करण लाग रही हूँ, तू चुप। इसने कह चुप रह जाएगी, बता दी है। ना तो के कर ना, इतनी बोलण लाग रही है। अरे न्यू कह, अरे मेरा भाई कोन्या और बाप कोन्या, फिर आड़े म्हारे धोरे ना रहण लाग रही है, और मैं कौन हूँ? मैं कौन है? एक मिनट, थारे धोरे के म्हारा हिस्सा कोन्या घर में, म्हारा खेत में हिस्सा कोन्या, म्हारा जमीन में हिस्सा कोन्या, थम कौन हो? तो हिस्सा, हिस्सा दिखे सै, अगर नहीं दिखा, घर के माणस कोन्या दिखते। डट जा, डट जा बाबू, डट जा, डट जा, डट जा। बरोबर का काम करे है। बात सुन ले भाभी, इसने समझा दिए, डटिए भाई, इसने समझा दिए भाभी, मन्ने इसके लक्षण दाऊ देख लिए सै, जब तड़के ने इसने कोए लट्टू चाल दिया ना, दुनिया तन्ने नहीं, दुनिया मन्ने कहेगी अक बनवारी। तन्ने क्यों कहेगी? तेरी छोरी है या, तन्ने क्यों कहेगी या? दुनिया की सारी मैं सुन लूंगी, पर मेरी छोरी का गला घोटू कोनी खुशियां का इसका। बता दिए था। हाँ, बाबू, बाबू, क्यों बोलण लाग रहा फालतू? सुणे, बोला तो बेरा पटाण लाग रहा। हाँ। अर आज ये थारा म्हारा के ऊपर आगे, और बात बात पे क्यों लड़ना? थारा म्हारा तो मेरा बाप कोनी, मेरा यो कोनी, मेरा वो कोनी। हमने कदे कही थारे तै, अब थारे यो कोनी, यो कोनी, हम करण लाग रहे थारा सारा। तेरे बाप ने इब न्यू बोला, यो मेरे घर में राख रहे, तुमने किसे राख रहे हो? टिक्कड़ पोवे है दिन रात मेरी माँ, थारा बहुत पावर है। हम आप बोले टिक्कड़, एक काम कर भाभी, ये दो जोड़े हाथ, तेरी छोरी ते लिए हम छेक, अपना कोई न्यारा ठिकाना ले देख और म्हारा पांडा देख। क्या ती? ना, या बात क्या ती न्यारा ठिकाना देख लूं? आड़े रहूंगी, आड़े। ना, तो अपना तू पोइया, हम अपना करांगे, तो हम अपना करो। लेकिन तड़कले जगह में ये बात उठ गई ना, अगर रे फलाने छोरी भाजगी, उसको महाराज नाम के बीच में आ गया ना, फिर देखिए तो आज से तो जान है, आंगली करके मेरी माँ से बात करने की कोई जरूरत ना है। अपनी छोरी का ब्याह करो। तू तो समझा ले, इससे बड्डा हूँ। मेरी बात है, समझ गया? मेरे तो बात कर, मेरे तै के कह तू? तेरे तो बड्डा सूं, कम से कम इतनी तो सारे ले। चल, ये तो बेशरम बड्डे छोटे की तो शर्म थमने खो के धर दी। तड़का भाभी अपना देख लिए कोई ठिकाना, आड़े रहने को। क्यों ठिकाना देख लूं, आड़े रवांगे। म्हारा के हिस्सा कोना? दिखा के अपनी औकात, या औकात थी माँ इसकी, देख। देख के औकात मैं भी दिखा दूंगी। जड़े तू चाहोगी ना, उड़े तेरा ब्याह करूंगी और इनकी छाती पर धर के करूंगी। ठीक है, चल तू भीतर। इन हार सिंगारां तो दे छोड़, और मेरी बात सुन ले ध्यान तै। के है? तड़कन तै ना तो इन तै बोलना, ताई अर काजल तै, ना इनका कह्या होड़ा काम करना किमे भी। के आग लाग गई बे? एक तो झूठ सर बदलवा लिया करे। फिर मैं क्या पड़ा है? मैं भी नहीं पड़ू। अरे तमने मेरा जीना हराम कर रखा, मेरा दिमाग इतना भुंडा खराब कर रखा, भगवान कसम, जी तो ऐसा करे कि फांसी फूसी खा जाऊं। क्या तै मन्ने इसा के काम कर दिया? बिना ही बात सर पे चढ़ सवेरे का तू। देख स्याणी, मेरी बात सुन ले ध्यान तै, देख, चल ठीक सै, कोई बात कोनी। ले मेरी बात सुन, बाहर ना तो आए थे ताई और बाबू, कही मन्ने, मैं काजल नुन्नू नुन्नू करे सै, ताई पड़ दी बेरा के बोली, बोली मेरी छोरी सै, मेरी छोरी तै ऊंची आवाज में बोलण की कोई जरूरत ना है। और छोरी, छोरी माँ के भी कान काटे सै, वा उस तै भी ऊपरला पार्ट है। इतनी भुंडी कही है बाबू तै, बस मुंह ला ले, खड़ा खड़ा मर जा माणस। अरे सारी उम्र इनका इतना करया, के सिला दिया इनने? न्यू कहा, मेरा बाप कोनी, मेरा भाई कोनी, तम तो मेरा फायदा ठाओ हो, सबकी मांड अपना चाहो हो। ये बोल सै उनके। ये बात तो उनकी गलत है जमा। बाबू तै तो उल्टा नहीं बोलना चाहिए था। हर हमेशा बाबू ने तो अपना तो ऊपर ये माँ बेटी राखी है, इन्हें कद के चाहिए है, किस चीज की जरूरत है, सभी की मैं तो सोची है। और चलो ठीक है, काजल तो न्यू समझ ला, बालक बुद्धि है भाई, बोल भी गई होगी छो छो में, पर ताई, ताई की क्यों बुद्धि भ्रष्ट होगी? उन्हें तो सब बेरा है, बाबू ने के के करे उन खातर है। जे इन बातां ने ध्यान में रख कर ने, तो इतना बैड़ा ना बोल ताई। या बात तो तू ठीक कहवे है। इन्हें वो टिंगर टिंगर दिखे सै और किम्मे ना दिखत्या। भगवान जाने के पट्टी पढ़ा दी 2 दिन में। देख लेगा। अरे करे होड़े तो आगे आया करे। एक बात बता, जड़ा मेरा 5000 का सामान आया करता, उड़ा बाबू काजल का 10,000 का सामान लेके दिया करता। अरे इब ये न्यू कौन सो क्यों करया तमने म्हारा, तम तो हमने हड़पना चाहो सो, म्हारा जमीन हड़पना चाहो, म्हारा घर हड़पना चाहो। आखिरी में तो कही बाबू ने। ले देख भाभी, बात इसी है, तड़कन गाम राम थूकेगा, मैं तो इसा काम होण कोनी दूं। जब तू यो काम होण देना चाहो है, तो अपना न्यारी भांडे टेक ले। ना, ना, रुक, रोवांगे, छोरी बोली है, ताई ने तो बोलने कोनी देती अगली। असल में वा बात बताऊं तेरे तै, घर में चालण लागी छोरी की। हाँ। जिस घर में छोरी आगी चालण लाग जा, लुगाई आगी चालण लाग जा ना, वो घर बस्या ना करे। न्यू बोली, म्हारा घर सै, हक सै, आड़े रवांगे। क्यों रवां न्यारे, हक सै, आड़े रवांगे, न्यू थारी छाती पे मूंग दळांगे। मैं ठीक मेरी बात सुन, मेरी बात सुन, वा तो टिंगरी जात सै, हैं? लुगाई के नौ गाड़ी जबान होया करे, बोल दिए होंगे। तम तो मर्द माणस सो, इब तम न्यू खुद देखो, जा भी न्यारी हो जावांगे, मर्द माणस तो कोनी इनका, दुनिया फायदा ठा जाएगी। है तो आखिर अपने। फायदा ठावेगी ना, जिद्दे अक्कल आवेगी इनका, जिद्दे इन्हें न्यू बेरा लगेगा, कौन अपने होया करे, कौन पराए होया करे, कौन भलाई सोचा है, कौन बुराई सोचा है। कुंवारी कोला लाग रही सही बे। कुंवारी लोग है ना, पिन कौन बोलण देंगे? अब छोरी के ब्याह का टेम बेचारी का लात मार दी। बाण होगी, इसे बोल बोलने तो नहीं चाहिए। नाम नाम की कुंवारी रह रही है, उन्हें तो अपना पति परमेश्वर मानी बैठी है अगली। कोई बात कोना, फिर चाहे उस गेली फेरे दिवा दे, फेरे दिवा के विदा तो कर दो अगली ने। अरे तड़कै नै गाम राम के कहेगा, तू भी आडी बात करणा। देख स्याणी, पहले बताऊं, मेरा बीपी हाई हो रहा है, तड़के का खामखा कोई सा नहीं हो जा, अपणा घर में राड़ बढ़ जा। तो एक घर में रहंदे बोले तो सरया करे के? कोनी बोलणा ना, जब अगले कहण लाग रहे, हमने तो सरया सराया है, तो अपन क्यों? ठीक सै, बेरा था घंटी मेरे गल में घलनी है। तेरे गल में घंटी की बात कोनी, सोच समझ लिया कर। ठीक सै, कोनी अब कहती मैं किमे। अब तू भी उन्हें की मानेगी, नू बता दे मन्ने। फिर मन्ने नू तो बता दे, रसोई न्यारी करे हैं, कमरे न्यारे करे हैं, के न्यारा करे हैं, नू तो बता दे। बेरा पाट जागा, इबे के दिन बीत गया, दिन बीतता जागा। देखिए, इब आ रहा है, इब आगे आगे यो होणा है इस घर में, इस घर में सुख का चैन जो ले लें आप ही, मतलब ही कोनी। सवेरे लिकड़ो हो 7 बजे, रात नै 9 बजे बड़ो, तमने तो सुख ए सै बता। रहूं तो छाती पे मैं गी आड़े, जो करेंगी मेरे गेल करेंगी। क्यों करेंगी? किमे करण की जरूरत ना सै, और किमे फालतू बोलणा तो जवाब दिए सुथरे सुथरे, जिसे जवाब ये दे थी। कोना दे जा मेरे पे तो, घर के आदमी ते जवाब ना दिया जाया करे, अपणा माणस का। अरे घर के तो रहे कोनी है, घर के कोन रहे भी है, तेरे मेरे पे आगे, ले थारा अर म्हारा, थारा अर म्हारा, ये बोल सै। बात सीधी साफ स्याणी आ है, तेरे तो जो जो ये बात मन्ने बताई है ना, उन पे अमल कर लिए। अच्छा। नहीं, ये तो देख लिए, फिर अपणा घर पाट दियोड़ी बार नहीं लागेगी। कह दी, कोन्या बोलूं बस। बाबू खातर चा ल्या दे, आया खेत में तै। बाबू का दिमाग खराब हो रहा होगा। हाँ। ले आऊं सूं बणा के। ले बाबू। टेक कर टेकी भाई? हाँ, टेक लिया, टेक कर तो। अरे वो तेरी ताई हर कित सै भाई, आज दिखी ए ना है तड़के की। क्या देखणी है जी बाबू, क्यों तड़के पहले दिमाग खराब करा उनका नाम लेके ना। बाबू, वह तो सवेरे की बाहर जा रही है, मुंह अंधेरे लिकड़ी थी। मुंह अंधेरे लिकड़ी थी, कड़े गई है, बता के नहीं गई किमे? बताण ने मेरे तै के बोले हैं बाबू, मन्ने तो बस इतनी देखी थी, सिंगर रही थी और दो चार गली की लुगाइयां भी ले गई हैं और मांगे होर की गाड़ी में गई हैं। किमे वाणा वुणा तो ना कर रहे हैं बाबू ये? वाणा तो बेरा कोन्या, पर छोरी ने तो जमा सिंगार के ले गए हैं। कति माता बना राखी थी, साड़ी सूड़ी बांध कर और सिंगार कर कर, और कति बोली भी कोन्या मेरे ते तो, ताई होर ने कट्ठी करी और गीत गांदी सी गई है। अब तो मान ची ना मान बाबू, गई वह। भाई, लागे तो मन्ने भी न्यू है। ये तो जो सोच रही थी, इनने तो आज वो कर ते ना दिया है। पर बाबू, सवेरे गई थी मुंह अंधेरे, और इब सांझ होण होगी, इब लग ना आई है। ठीक सै, आपां ने के करणा बाबू, छोड़ो ना, तम क्यों इतनी भड़क लिया करो? जो उनने करणा था ना, वो उनने दिया कर। और तम क्यों अपणे दिमाग में टेंशन बाड़न लाग रहे हो? दो तीन बैग सामान के ले रही थी। हाँ ठीक सै, सारी डिटेल कोनी बूझी तेरे पे। आड़ कर दूंगी। भाई, इसने के पहर रही थी, के ना पहर रही थी, यो पहर रही थी, वो पहर रही थी। जितना बेरा उतना तो बताऊंगी। हाँ ठीक सै, बेरा पट गया हमने बात का। भाई, बहू ने क्यां तै धमकावण लाग रहा सै, इसका कोई कसूर सै? हमने बूझी तो अगली ने बेरा था जो बता दी। मैं तो किते ना किमे कहंदा बाबू। भाई, जै इनने इसा काम कर दिया है ना, फिर तो हम तो जींदे जी मार दिए, जमा बिराणे कर दिए। मार तो उसे दिन दिए थे बाबू, जिस दिन नू कहूँ थी थारा म्हारा, तेरे मेरे पा ली थी, मार तो आप ही उसे दिन लिए थे। गेट खोलियो, कोई आया है। जा भाई, देखिए। आया भाई। बता, मैं तो न्यू सोचूं था एक दो दिन की बात सै, कोई बात ना, लेकिन ना भाई, मन्ने भी क्यां का वास्ता राखणा है। बाबू ओए, आजा। ऊपर के रहने लागे, कुंडी बंद रखे हैं 24 घंटे। चलो भीतर आ जाओ, ऊपर है। भाभी। यो आड़े के करण आया है? ये तो ब्याह कर लिया इनने, देखिए माला पहरी हांडे हैं, बहरूपिया की ढाल। ये तो दिखावा नहीं गए। तन्ने बेटी, तन्ने नू देख लिया कि या ब्याह कर ल्याई, तन्ने नू देख्या? अक मैं बोल्या, अर अगली बोली भी कोन्या मन्ने। बोलो तो जिद गी ना बाबू, जब तेरी जरूरत हो अगल्या ने। इबे के है, इबे बेइज्जती होण में कसर रह रही है, जिदे इसने आड़े ले आई है लुंगाड़ा ने। फिर यो भी पालतू कुत्ते की ढाल गेल गेल हो रहा, घर बार किमे कोन्या के इसके, और तो कोई ना देख्या मन्ने। हाँ, मैं बड़ी ने कुंडली मिलवा के आया था इनकी, अर हो ची ना हो घर बार, आपां ने करणा के सै? फिर एक बात बताऊं ने, तम जोर ताण हो रहा करते, तम पहले जांच पड़ताल तो करा, यो कुण अर कित का है? क्यों? हम क्यों करा? अरे हम तो साफ साफ नाटने लाग रहे थे, मखा कोनी करणा इसे का, कोनी करणा, ये लव मैरिज आले चोचले दो चार दिन के होया करे बाबू, पर इन्हें समझावे कौन? ठीक सै, अगली तो अपनी दाऊं जांच पड़ताल कर रही सै। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, मैं जा के आऊँ के ऊपर? लोगां के तो बहू देख्या करे, मैं बटेऊ देख आऊंगी। पहले रैपटा ए दिखा दियो तने, अगर नुए टिक जाएगी। भाई डट जा, जब अगले हमने किमे जाणते मानते कोन्या, अरे तो तम क्यां तै अपणा लव खंडावण ने हो रहे हो, छोड़ दो या बात ने बे। छोड़ राखी है बाबू हमने तो बात। अरे तम इतने दुखी क्यों होण लाग रहे हो? जब अगले ने अपनी इतनी परवाह है कोनी, तो क्यों तम इतनी चिंता करो हो? सारा काम जरूरत पड़ा कोनी इनके बारे में सोचण की। मैं तो काम करूं। कर ले बेटी अपना काम। ले मैं कर आऊंगा, चलो भीतर तम। हाँ। ऐसा नहीं? हाँ। मैं भी तार दूंगी इसने। और के, पहरे थोड़ी रखोगे? अरे मेरा तो जी कह, पहरे रखूं इसने सारी उम्र। काढूं नहीं। अच्छा, नू बता। हाँ। मन्ने तो नू लागे है तन्ने नीचे कमरे थोड़े ज्यादा हांडदे है। बावला, एक कमरड़ी फालतू है, पर नू तो देख, निचली जो छाया है ना, वा पुराणी सै, उए की मरम्मत करवा रखी है, और यो जो ऊपरला पोर्शन है ना, सारा नया बन रहा है। अच्छा। और बाद में बण्या था, और कम कमरे कोन्या ऊपर भी। ना, कमरे तो ऊपर भी ठीक सै, पर मन्ने माड़ा नीचे नू देख्या, थोड़ा आंगण उंगण बाद पड़ा एरिया। आंगण तो आपां भी बरत सकां, बता आंगण का थोड़ी। अच्छा, बरत सकां के? तो आंगण ने तो जाके ना भाई, ऊपर वाए बात सै, छां छू ना हो तो नीचे भी बैठ जावां। फिर तो ठीक सै, यो बंटवारा तो हमने ठीक कर राख्या है। वो भी मैं ना आंगण में लोट के राजी होया करूं। है बावला, तू क्या ना खाया, नीचे तो जाण की भी जरूरत ना पड़े तने। अपणा ऊपर ए बाहर इतना आंगण पड़्या, आराम ते बैठिए। अर ऊं भी फालतू दिहाड़े पीटण की हमने जरूरत ए कोन्या। कुछ दिनां में दुखी होते आपे भाज लेंगे। अच्छा, दुखी करणे के ये? अरे पागल, कत्ते भी टेंशन ना लेवे, इसी भूंडी छाती भरूंगा इनकी, ये हफ्ता भीतर बाहर। न्यू तो मन्ने बेरा है, जबे तो आड़े राख रख्या है। हाँ, राख रख्या है, ठीक सै, नू बता। हाँ। के कहा करे? ये फिर अपणे तै मिला तो क्या कोनी? मिलेंगे क्यूकर, जळे हैं, इतने भुंडे जळे हैं। मेरे ते अर मेरी माँ ते तो बताई थी ना ब्याह ते पहला भी, जै ये मान जाते ना तो इतनी सुथरी तरियां धूमधाम ते अपणा ब्याह होवे। अर इब देख। मैं कहूँ था ना, इन तो ऊपर होणा पड़ेगा। जै तो बिगड़ी हुई है ना? और? बिगड़न दे सुसरे गल, बनाणी भी कोनी री बागे। छाती को लाऊंगा, बताऊं हूँ। ठीक सै ना, क्या ना बनाणी है इब। तू आ गया, इब तो मेरी जिंदगी भी सुधर जाएगी। सुणे, इब मैं आ गया ना, इब देख, माँ ने कोई दिक्कत नहीं, तन्ने कोई दिक्कत नहीं, इब मैं अपने आप संभाल लूंगा सारा सिस्टम। मैं इसने सारा ने इसा जोड़ के रखूंगा, बस समझ में नहीं आओगी। ठीक है। है ना? आज तो वारी उठ्या हूँ, घाम लिकड़्या है, बेरा नी क्यूँ काम बड़मा होगा। जड़ा तारेंगे जूते, उड़े छोड़ देंगे। अरे मखा राम राम साळेली। राम राम जी। ठीक ठाक सो? हाँ, ठीक ठाक सां, तो तम बताओ। बस बढ़िया, मैं भी। मेरी भी ले ले राम राम है। राम राम, सुणा क्या हाल है? मेरी बात सुण ले अमित, नू ना सोचिए इस घर में ब्याह करके ना आ गया तो पहलड़ी बात कोनी रही। आइंदा जै इस तै बोल भी पड़्या ना, जी तै मार दूंगा, भूल जाऊंगा तेरा मेरा के नाता है। अरे तो बोल लिया तो सूं, के मन्ने आप पाड़ ली, नू बता दे ना एक बार। तो कहण लाग रहा यार तेरे तै, कोई जरूरत ना इस तै बोलण की, जिन कहा रहा है ना, उन तै मतलब राख्या कर। अरे किमे तो थारा भी लागदा हूँ, सब के उन्ने का लागू हूँ। म्हारा लागदा ना तू साळा, आई बात समझ में? या कहाणी उल्टी सै, साळा मैं कोनी, साळा तू लागे है। अरे मन्ने कोनी निभाणी इसी रिश्तेदारी, अपणा काम तै मतलब राख्या कर। गेट तै लेके पड़काळ्या ती अर पड़काळ्या तै लेके गेट ती, यो ही सफर होणा चाहिए तेरा। म्हारा घर में दखलअंदाजी करण की कोई जरूरत ना है। देख, बात सही सी, मेरे पे तो राम राम श्याम श्याम करे बिना रुक्या जा कोनी। अरे इसी राम राम की हमने कोई जरूरत कोनी, थारे बरग्यां की तो राम राम भी नहीं आऊ। तन्ने तो जरूरत कोनी, मेरे पे तो ना डटा जा राम राम बिना। तू डट तो जागा, नू नी, प्यार तै नी, तू भुंडली ढाल डटेगा। कोई बात ना, कदे तो तू मानना हैगा। अरे मान राखे, तू अपणा रास्ता नाप ने। अबे तो नू कर रांगे भी तो। बेशरम इंसान जमा ए, वो है कोनी इनका शर्म लिहाज। घणा अजीब सा आदमी नहीं है यो? अरे अजीब सा किसा, इसे मैं बताण लाग रहा है। टिंगरी की यो देखे ससुरा नंगड़, मैं 70 बार नाट्या करता, ऊपर तो म्हारा घर में और ल्याके ने बैठा दिया यो। अजीब ढाल जम। देखे सै, कती है यो बटे ऊपर। मेरी बात सुण ले, इस तै बोलण की कोई जरूरत ना है। जो तन्ने जित भी दिखा अपणा कानी काट जाया कर। ठीक सै, मन्ने के जरूरत सै, मन्ने तो बेरा ना था इसा सै। ठीक सै, भर ले कोई दिन छाती और थारी रांद तो काटूंगा मैं। मन्ने तू नू बता। के बताऊं, नू बता दे एक बार। के कसर रही बताण में? तेरे तै कच्ची भी है कि मैं छुपा राखी है? अरे छुपा तो कोनी राखी, जब्बे तो कहूँ हूँ। तू क्यों इन झंझटां में फंस गया? कौन से झंझट? हाँ? ब्याह शादी आले। अरे, तू मन्ने कदे समझ नहीं सकता। बचपन का लंगोटिया यार, जब नंगे हांड्या करदे, और देखे जोहड़ के सारे नू नंगे नू घिसड़्या करदे माटी में, ठीक सै, पाछे भी छुल जाया करदे, जब का यार दोस्त है तू मेरा, पर तू मन्ने समझ नहीं सका, है ना? के समझूं? ना, तो एक बात बता, खाया खेला टाबर तू, ठीक? अरे ब्याह शादी आला फंस गया, जिंदगी बर्बाद हो जाएगी। अरे कौन कह है मैं फंस गया? यही तो तन्ने समझाना चाहूँ मैं। बेवकूफ इंसान तू। मेरे ख्वाब बहुत बड़े हैं। देखिए तू मैं के करूँगा। के करेगा भाई इसा तू? मैं तो सही बताऊँ ना हितेश तने, वो काम कर दूंगा ज्ञानी चोर ने भी नहीं करया होगा। भाई, किम्मे होणी जाणी कोनी, कोई दिन में बालक हो जाएगा, दाऊं बळ जाएगा दाऊं। हितेश, तने कौन बहकाया, नू बता दे एक बार। तेरा फूंक तो मारे किसे ने, तू भरया है मेरे खिलाफ, देख लिए तू। बालक चीड़क, कित के ख्वाब लेण ला रहा तू? तो और भाई, ब्याह होया पाछे न्यू होया करे। अरे दाऊं आप ही देख, लंगोटिया यार, दाऊं बैठा करते, दाऊं नशे पते सारे काम। अरे तू इन झंझटां में इसा फंसया है, मन्ने कुतरा लिकड़न भी नहीं देगी, या बता दी है। अरे मेरे भाई, मेरे पै आज ती पाबंदी लागी हो तो आज लाग गए। भाई, पाबंदी तो लाग ली, ये माउंटेन ड्यू की बोतल है ना, इनकी जगह कदे बियर होया करदी। अरे मेरे भाई, इससे पाबंदी क्या है तू? इसने पाबंदी क्या है? या तो कुछ भी पाबंदी कोनी, नया नया काम सै, ये बस देखिए तू रफ्तार, या रेल जा है ना, इसने पाछे छोड़ दूंगा। अरे घोड़ा ते तेज रफ्तार है मेरी, तो तू के जानेगा मने? देखिए भाई, कदे इनका चंगल में फंस के ना गुडली गुडली हो ले। नू तो मन्ने बेरा बतेरी तेज रफ्तार है तेरी, लेकिन मन्ने तो बता दे के कांड रच रहा है। हितेश, मेरे गैल घणी जिद्दी ना लाओ मेरे भाई। नू कहा करें, जो बढ़िया खिलाड़ी है ना, वो आखिरी ताश ने सारा में आखर में ही खोल लिया करे। क्यों? के रा के दाब रहा हो, राज नहीं बता रहा किसी ने। वो तो ठीक सै, लेकिन मैं नू कहूँ, माड़ा तकाजा करिए, कदे देख प्यार झांस्यां में अर ब्याह बू के चक्करां में अर बालक बुलक हो जा, अर फिर कदे ना छोड़ के जावा अगली, अर तू के कर ले के नहीं। मन्ने इतने हिंट दे दिए तेरे ते, इतनी समझा दिया, समझणिया तो समझ जाया कर, पागल कोई नहीं तू, रोटी खांदा होगा। ठीक सै भाई। ऐसा काम कर दूंगा, ये के माउंटेन ड्यू और के बियर, बढ़िया हाई क्वालिटी की ब्रांडेड बढ़िया वाली दारू चलेगी। देखना तू। अच्छा रे। हाँ, कत्ती रेड बुल में पैक, रलम पलम करके। भाई, तेरा तो के है भाई अमित, अड़ सारी उम्र हो गई, गोड्डे काले कर लिए कमा कमा के। तू सही है भाई। तो भाई, मेरा आले दांत तेरे में कोई नहीं, अर ना तेरे में आवे, घबरावे तू। तेरा तो लोमड़ी बरगा कलेजा फड़फड़ा ज्या है नू। आज के और दिखावे न्यारा। तो क्या करूं? करूं? अरे मेरे लिए काम करने सीख जा, बेड़ा पार है तेरा, ना आड़े गऊ गरम तो सी रहेगी तेरी सारी जिंदगी नू है। मेरी गऊ तो कोनी लिकड़ा भाई। मैं कढवाऊंगा, डट जा। मेरे तो मेरा काम हो लेण दे। मैं तो घर के अंदर भी दिया। दबा ससुरा आपसे, नाम मेरा ले है। चल साइड दी चलांगे। कई बार होगी मन्ने लिकड़िया ना। टोह पड़ रही होगी, चल चलांगे। चल, चल, चल। ये बीड़ी ठा ले तेरी। फूंक दे ना भी, चल। बोतल तो ठा ले, देणी कोनी देगा दुकान वाला। पड़न दे, रुपये दे देंगे। सुना के स्याणी? हाँ। क्या करने लग रही है? कुछ ना। मैं कहूँ था, मेरी भी सुन ले। हाँ, बोल। मैं कहूँ था, मैं काम को शुरू करने की सोच रहा था। फिर सोचे क्यों है? करे ले। कर तो लूँ, रुपये रे। रुपये, ऐसा के काम करना है? एक फैक्ट्री हिलानी सोच रहा था, थोड़ा हाँ, ठीक से जुगाड़ उसका, बढ़िया कमाई। फैक्ट्री? फैक्ट्री, बढ़िया कमाई उसमें। बावला, को छोटी मोटी नौकरी ते तैयार हो ले, सीधा फैक्ट्री पर चढ़ा है तू तो। अच्छा, अरे पागल, काजल का धणी और नौकरी करेगा? सोच क्यूकर ली तने या। काजल का धणी काजल का सर फोड़ेगा और कुछ ना करे, मन्ने बेरा है। यार काजल, तू भी इसी सी बात करने लगी। मेरी सुन, मन्ने मेरा बाबू धोरे फोन करया था, मैं कहा, "बाबू, काम शुरू करूँगा, लोन लान दुआ दे।" ने बोले, "उसने छोड़या और अड़ा के किमे ले ले छे, मैं तने छोड़ू कोनी।" नाट गया होगा तू उसके मुंह पे। यार, मैं पहले नाट गया था यार, मैं पहले क्यों छोड़ गया हूँ, घर से नू करना था तूने। ठीक सै, इस बात का तो मन्ने तेरे पे पूरा भरोसा था, अक तू मन्ने छोड़ के तो कित्ते ना जावे। कित्ते छोड़े को जाऊँ, एक काम कर देना। तू क्यां ना खाया? मैं रही, अरे म्हारे घर में जो जमीन है ना, म्हारे बाटे की, वा मेरे नाम पे है। मैं मेरे नाम वाली जमीन पे तेरा लोन कढवा दूंगी। पक्की बात है? फिर माँ कोनी मानना यार। माँ ने मनाना मेरा काम है, तू बस तेरे काम पे ध्यान दे। और फिर ये जो कुतरू हांडे है ना, इन्हें आग बाल के जला दे। ये तो इतने भूंडे जल जाएंगे, नू कोनी बेरा महीना में इतने रुपये आऊंगे, कितने रुपये आऊंगे। आमदनी बताऊं मैं, खर्चा पानी काट के। बस फिर लोन भी भरया जाएगा। लोन? नू सोच ले, 6 महीना में तो उल्टी इतनी जमीन से और ले ले। हैं? हाँ, आमदनी इतनी उसमें, खर्चा इतना कोनी। ला काम शुरू आपस कोनी खर्चा। कोई ना, फिर तो तावली सी तावली मैं पेपर तैयार करवा दूंगी और लोन ठवा दूंगी। पेपर तो मैं तैयार करवा दूंगा, तू माँ ने मना लिए बस। ठीक सै। फिर देखिए अपनी गाड़ी क्यूकर चलेगी। ठीक सै। टॉप गियर में चलेगी, लो गियर तो घलना है नहीं। सीधा फिफ्थ। फिफ्थ, सिक्स्थ, सिक्स गियर आ रहा है बे आजकल गाड़ियां में, पागल। फिर तो आप बड़ी गाड़ी भी ले लेंगे। गाड़ी तो काम शुरू होंदी है पहला महीना में गाड़ी। छठे महीने में लोन कंप्लीट। छठा महीना में लागण कौन दे है? अपनी नौकरी ते थोड़ी बरतने हैं, सारा लोन ने तो तारना है। 3 महीना में लोन क्लियर। क्लियर। क्लियर कती। ठीक सै, तो माँ तै आज बात कर लूंगी मैं। माँ तै बात कर, मैं तन्नै कागज तैयार करा दूं। ठीक सै, करवा ले जा। डन है? डन है बिल्कुल। ओके। टेंशन लेने की कोई जरूरत नहीं तन्नै, टेंशन तो मैं ले लूंगी जितनी लेनी। माए। माँ, ना बैठण दे। के है? घाम तो सही लिकड़ गया आज, है ना? आँख लाग गई थी, ठा दी तन्नै आके नै। तो दो घड़ी मेरे तै बात बूत कर लिया कर, बतला लिया कर। आँख लागण, सोवां तो तू सारा ही दिन ना है। फिर तू बिजी रहवै है, फिर मैं के करूँ, ठाली पड़ी, बता। काम भी हो गया था। काम की तो मैं बता दूँ तन्नै, एक सुथरा काम शुरू करने की कह तेरा जमाई, कह दूँ के कर लेगा? फिर या तो अच्छी बात सै, कर लेगा काम शुरू, कह दे। हाँ तो कहण तो लाग रही, तन्नै तो शुरू करवाणा है वो काम। देख, ये काम कूम के बारे में तो मैं के जाणूं, अर ऊं भी यो बिजनेस बिजनेस, मन्नै तो इसका घणा हा ज्ञान कोन्या। तू जाणै अर तेरा बटेऊ जाणै। तो नू बता, यो जो जमीन है आपणली, वा तो मेरे नाम कर राखी होगी ना चाचा नै, पाछै सी गया तो था लिखवाण खातर। यो जमीन जामीन का तो मैं तेरे ते बुलाण ते कहा करती, सारा सब किमे तेरा चाचा ही संभालै है। अर ऊं भी तू जमीन का करेगी के? ए माँ, यो जो बिजनेस शुरू करण की कह है ना, इसमें ना लोन लेणा पड़ेगा। देख, एक बार शुरुआत में तो रुपये लगाणे ही पड़्या करै, पाछै तो आते से आ जाएंगे, अक देखे भूख भाजै। तो एक बार जमीन पर लोन ले लेंगे और इसका बिजनेस सा शुरू हो जाएगा, पाछै तो उतर जाएगा अपने आप। तू पागल है के? तू के बात करण लाग रही है? ना खाते न्यारे हैं, ना जमीन अपणे नाम, कुछ भी कोना, सब किमे तेरा चाचा ही संभालै सै। तो बावली माँ, न्यू ए तो मैं कहूँ तेरे तै, जा नै उसकै मार छाती में टक्कर जाके नै, नू कह मैं रांड लुगाई और मेरे नाम पे जमीन भी नहीं, काल नै किमे हो गया तो ये तो नाट जाएंगे अक म्हारी सै सारी। हाँ, तन्नै लागै है अक मैं ये बात कह दूंगा और वो सारी जमीन जामीन सब किमे मेरे नाम करा तो देगा? मैं खड़ी, अरे लड़ांगे चाल कर, अपणे हक ती लड़ना तो के लड़ना। बेरा, मैं अर तू हां अड़ै, अर वे सारा कुणबा इकट्ठा हो रहा है। के है? छोरा देख्या है? छोरा फिर अपना भी जा है। तेरा भी तो छोरा ही है यो, तेरे धोरै रहण लाग रहा है, क्यां की कमी छोड़ी आज तई? बता, तीन्ने वै हैं और तीन्ने आपां हां। चाल, आज तो कर दे पूरे काम नै। तू कह तो एक बार कोशिश तो ले करूंगी, और जब ना मान्या तो फिर के करूं? थाने तहसीलां चढ़ जाऊं? अपणे हक खातर है ना, नळ में हाथ दे के काढ़ ल्यावै इंसान है। और थाने तहसीलां तो बहुत छोटी बात सै, जज धोरै जा खड़े हो जावांगे। चल, तू कह तो और मैं एक बार बात करूं जाकर ना। और के माँ, करनी जरूरी है। वो भी फिर इसा बिजनेस गाड़ देगा इनकी छाती पे, देखे जाएंगे ये। ठीक सै, बिजनेस हो जाएगा तो थम भी राजी। और के, चल। ले बेटा, पाणी पी ले। अरे पाणी पी ले। किमे कोना सै उड़ै, के देखै सै, किमे खू रहा है के? ले। फेर मैं चला जाऊंगा बाहर, तिसाया मरेगा, तन्नै पाणी की घूंट नहीं दे कोई। मत पीवै, अपणी इसी तिसी करै। हाँ, हाँ, कर ले, नाल दे दे इसकै। और भी काम होंगे तन्नै तै इब। तासां बजाण का तो टाइम कोन्या, गोबर कूड़ा भी गेर कै आणा होगा, है ना? के बात, बहू कड़ै लको दी? ईब करवा ले ना उस धोरै काम। घर के सारे काम करै है वा, पर भाभी तेरे ती बताणा अर दिखाणा जरूरी नहीं समझता मैं। बतावै तो जब गा ना, जब वा किमे करती होगी। मैं किते विदेश में ना रहती, छात पे रहूं, सब किमे दिखै है मन्नै, वा के करै अर कड़ै बड़ी रहै। दूसरे घरां बड़ना लिकड़ना छोड़ दे, काम चाल जाए तेरा, यूं ही खाल जलाण लाग रही है खामखा। मेरी तो जल ली, जल ली, अर ना जली हो तो चैणियां में जल जाएंगी। तू एक काम कर, ये गोबर कूड़े तै बाहर लिकड़ कै नै अर तहसील में चल्या जा। जो ये जमीन जायदाद तन्नै अपणे कुंडली मार के तू बैठ्या है ना, ये मेरे नाम करा दे। मेरे नाम नहीं, मेरी छोरी के नाम करा दे। किस खुशी में? क्यां खातर है? किस खुशी में? क्यां की खुशी होया करै, हैं? मेरी छोरी नै, मेरे बटेऊ नै ना, अपणा बिजनेस स्टार्ट करना है। तो तेरा बटेऊ, अच्छा, बिजनेस स्टार्ट करेगा तो मेरी जमीन के भरोसे आया था के वो? तेरी जमीन क्यां की होगी, हैं? मेरे बटेऊ का किमे ना था के? जा, तेरे बटेऊ नै बुला ले फिर, गुट्ठा लवा दिए, ले लिए अपणा हिस्सा। घणा स्याणा बणन की जरूरत ना है, ठीक है ना? तन्नै बेरा है अक तेरा भाई कित जा रहा है, और वो तो उल्टा नहीं आ सकता। तो तू भी जा ना उसके धोरै। क्यों चली जाऊं? तू चला जा ना, सब किमे नाम करा कै नै, हैं? धरती पे बोझ तो तू हो रहा है। भाई मेरा था वो, अरे मेरा के किमे लाग रहा था, भाई भाई ने दिखा दिया अपना रूप तने। अरे तो कोई भाई ना है। उसके जाए पाछे उसका जो कुछ था ना, वो मेरा है, मैं सूं उसका भाई। तेरे के लगे तेरा क्यूकर हो गया? कोर्ट में चाल ले बेशक तै। और उसकी लुगाई का हक होगा, भाई का हक कोन्या। मारे तन्ने से वो जींदे जी उसकी छाती में कल रखा करती। तेरे तन बनवारी, आड़े चुप हो जाइए, ठीक है ना? इब मैं नू कह दूंगी, तन्ने मारया था तेरा भाई, हैं? गलत करे तू, तू नू सोचा था सारी प्रॉपर्टी मेरे नाम आ जा। हाँ, तू किमे कह, जा तन्ने जो करना हो कर ले, मैं ना दूं एक भोरा भी। तू के कह, तेरा बटेऊ, तेरा बटेऊ आड़े मेरी जमीन ते साहूकार जमींदार हंसा के फूटी कौड़ी कोना दूं। एक दिखा दिया ना। वाह, वाह, दिखा दिया ना असली रंग। असली रंग दिखा दिया। चाहवे नू था। हाँ। वो इससे देख के मैं मर गया, वो इससे देख के मर गया। अरे सारा सांप नागण तू बण्या बैठा है ना। हाँ। कुंडली मार के तू बैठा है सारी जमीन पे। बात सुन ले, घी सूधी आंगली तै ना निकले ना, तो आंगली टेढ़ी करनी पड़्या करे, और मैं सारी आंगली टेढ़ी कर दूंगी, जब मेरे ती जमीन नहीं दी तो। भाभी, तू माने कोन्या। मैं तन्ने एक बार फेर समझाऊं सूं, किमे ना सै थारे, जिन्ने तम बटेऊ कहो हो, यो नरा लफंडर है, इसका हाथ पल्ले कुछ ना है, यो दिमाग तो सोच समझ के थारे घर में बड़्या सै, इसकी फंटोइया में ना आइयो, तुमने बर्बाद कर देगा। बस बनवारी बस, तन्ने मेरे ती कही सदाए मन्ने ओटी, मेरी छोरी के बारे में कही मन्ने ओटी, पर ईब नहीं, मेरे जमाई खातर कुछ मत बोल जाइए, ना तेरा आगा अर मेरा पाछा। और चुपचाप बस सारी की सारी जमीन और जितने बचत खाते में मेरे रुपये है ना, मेरी छोरी के नाम करा दिए, ना तेरा आगा अर मेरा पाछा। ठीक सै, कोई बात ना, जा मैं आप देख लूंगा। मानती तू नहीं ना, अर तै मानण का बनवारी भी नहीं। एक अठन्नी कोन्या दूं, अर ले लिए खोरे जितनी भी जमीन नाम करा। हाँ, तो कोई बात ना, पुलिस थाना भतेरे हैं, कोर्ट भतेरे हैं, केस लड़ूंगी। दुनिया चाह पी पी जा पुलिस वाले, मैं भी देख लूंगा। पटवारी साहब, ध्यान तै देखो एक बार, काजल का नाम पर कागज पाओगे? भाई, काजल का नाम तो एक भी कागज कोनी आड़े, कोई किसी प्रकार का भी। बेटा, कौन है ये के? पटवारी साहब, हम देखो ना एक बार, एक भी कागज कोनी काजल का नाम पे। बेटा, काजल के नाम पर कागज क्यूकर पाओगे? किते हो तो पावे। तो मैं, यो तो पटवारी है, इस धोरै तो पाऊं, अरे थारे धोरै तो कोनी। बेटा, काजल के नाम पर कोई प्रॉपर्टी है कोन्या, तो काजल के नाम क्यूकर पा जाएगा कागजां में? सारे कागज पे, प्रॉपर्टी पे, सब क्यां पे कुंडली मार के बनवारी बैठा है। तो माँ, नू कहा करदे, मेरा नाम पर कागज सै, सारी जमीन मेरा नाम सै। बेटा, वा उसकी गलती कोना, वा गलती मेरी थी। मैं उसने बहकाए राख्या करती, अक तेरे नाम जमीन कर राखी है, तेरे नाम जमीन कर राखी है। बस वा उन बातां नै मान के बैठ गई, पर असली जड़ यो बनवारी है घर में। सब किमे यो ही ले बैठा है। यो कोनी करांदा नाम इब? नाट गया यो, इब धोरे तै आई हूँ, कत्ती साफ नाट गया। नू कही है, एक भी रुपया नहीं दूं और कोई भी फूटी कौड़ी नाम नहीं करवाऊं। इब तो जच गई होगी, मैं कितनी देर का कहण लाग रहा, काजल का नाम पर कोई कागज कोनी, तू खामखा छो मारे मेरे पे। हाँ तो ठीक सै पटवारी साहब, घाल लो इन कागजां नै, इब्बे तो नाम कोनी, नाम आवेगी और थारे धोरै कागज आवेंगे और तमने दिखाऊं भी गा। आओगे जी तो पता नहीं भाई। घाल लो ना। माँ, चौकी, थाने, कोर्ट, सब क्यां कोर्ट खुद कराऊंगा मैं कदी। और नाम करा के रहूंगा, के कोनी कराऊंगा नाम वो। बेटा, तू कुछ कर ले, मैं तेरे गैल हूँ, चाहे तू कोर्ट में जा, चाहे तू थाने में चढ़, तू कुछ कर, चाहे इसका मर्डर कर दे, मैं आड़े ती भी तेरे गैल हूँ, पर जमीन अपने नाम होनी चाहिए। बस माँ, मन्ने इतनी सहायता चाहिए थी, तू मेरे गैल है ना, इब कोन छोड़ूं इस जमीन नै। मैं तेरे गैल हूँ बेटा। जमीन तो एक एक डंग कढ़ा के छोड़ दूंगा, कती एक एक डंग है। नू तो मन्ने भरोसा है तेरे पे बेटा। और बेरा नी तेरे बारे में भी के के कहने लाग रहा था, मन्ने तो अच्छी अच्छी सुना दी उसती। तो माँ, मेरे बारे में तो शुरू तै कहण लाग रहा हो, मेरा काजल का ब्याह ना होया था ना, उसते पहले का मैं एक फुट्टी आंख ना सुहाया करदा उसने। कोई बात ना बेटा, पूत के पालने में दिख जा रहा, मन्ने तो उनके शुरू दिन तै दिख गए हैं। वे सारी जमीन ना अपने भेजे में भर के बैठ गया, नू भी नहीं अक या रांड लुगाई है, धणी सर पे कोन्या, अक जमीन तो कम तै कम इसके या इसकी छोरी के नाम करा दूं। हैं, इब्बे भी नू कह था, अक मेरे नाम सै और मैं एक फूटी कौड़ी नहीं दूं। हाँ, नाम उस्से का है, पर उसका मैं छोड़ूं कोनी। माँ, मन्ने कसम खा ली आज कती, या कसम इसी खा ली, इतना नाम नहीं करा लूंगा ना, पानी भी नहीं पीऊंगा। ठीक सै बेटा, तू कर ले यो काम। माँ, तू चल भीतर, मैं पटवारी साहब तै बात कर लूँ तो। ठीक सै। पटवारी साहब, और तुझा काम है? तू नाम करा के ल्या, सारे काम हो जाएंगे। ठीक सै तो चलो आप। ओके। किसा बैठे बाबू? भाई, रोटी खाई थी, मखा ले थोड़ा घाम में बैठ लूं। आज सही खुल के चमका लिकड़ रहा है। लो जी, दादा जी, लो साइन करिए एक बार इस पे। के है भाई यो? ये कागज सैं जमीन के। साइन कर दो, उतर जाएगी नाम। किसकी जमीन है? काजल का नाम हो जाएगी ना, काजल की जो। तेरे इसे एफिडेविट लगवाऊंगा, ठीक है? ये गाल के ऊपर ये मोहर छपी पाओगी हाथ की। क्यां ती? बीच में ना बोल घणा। क्यां ती छपी पाओगी? ताई। शर्म आवे, तेरा जीजा लागे सै यो। कौन आंदी, क्या का जीजा? मेरा कोनी लगदा तलाकी, ठीक है? फिर क्यां ती मार, क्यां ती देगा तू, हैं? क्यों, अच्छा, ये कागज लेके आ गया है, वो फोकट का है। बात सुन ले, पहले तो तू मेरे ते ही रहा करता, मेरे लोग पे भी टांट लगे थे। तेरा मुंह कौन लगा है? चल। मुंह तो तेरा भी कोई राख राजी कोन्या, मेरे चुपचाप कागजां पे साइन कर दे। अच्छा, ठीक सै। चुप। चौड़ा होया हांडता हो। हाँ, रोला मत करो ये फिर। जमीन है ना, तो इन्हें दे दो यार। अरे रोला मत करो। बाबू दे दे, डट जा बेटा, रोला नहीं करया करते छोटी छोटी बातां के ऊपर। बता, साइन तो मांगे है, घणी बड़ी बात सै। ले, चल एक बार और कर दूं, इब का सुथरी तरियां ना होए होंगे एक बार। चाचा! ले, और बता कितने एक साइन करने हैं? तू पागल हो रहा है के चाचा? चाचा, के करया करे हो? अंदाजा इस चीज का? आंधा है, बटन सै क आंख सै, दिखदा कोनी के करे है। सब किमे दिखण लाग रहा है। मैं न्यू कहूँ, एक रिपोर्ट लिखवा के आऊंगी थाने में, सारा का सारा घर छित्तर लगेंगे उड़े। एक क्यों लिखा के आओगी? एक लिखा, दूसरा तेरी माँ लिखावेगी, दो तो लिखा और जाओ। दिखा दी ना असलियत। औकात या है इनकी। अरे म्हारी तो या है, थारी के औकात है, आगे ये फर्रे ठाकी ने। मैं इनको, कीड़े पड़ पड़ मरोगे जो एक विधवा की जमीन ना खा के बैठे। अरे अपने हक का मांगे थे, कोई ऊपर का कोन्या मांगे थे, जो तन्ने पाड़ के कागज पका दिया रे। क्या कहा थे? सारा मेड़ में लेके सोवेगा के? अरे अरे न्यू सै के सारा ये हड़प ले। आड़े पसर के मरोगे के? अपना घर जाके दंगा लो, ओड़े जाके अपने माथे ही मेरा घर सै यो, मेरा बाप मर गया तो न्यू मन्ने सोच आज चली जाऊंगी। आज ये हक गिणान लग गए, अच्छा हम हक गिणान पाके फेर रे। अरे, अरे थारा सारी उम्र करा हिसाब करने बैठ गए ना, हिसाब करने, हिसाब करने, हिसाब करने बैठ गए, सब की बेची भी पांडा नहीं छूटेगा। बैठ जा, घणा कक ना करे, इस हक के चक्कर में तन्ने घर में हग के धर दिया। बसण नहीं दे रहे हमने। बेशरम आदमी, किमे तो शर्म कर ले, तेरी भाण लागूं हूँ। अरे सब बात आई कोन्या। भाण वाले तो काम में ना करे तेरे, अब क्या भाण का तू? तेरा करे तेरे काम में। तू ऐसी भाण का ऊपर, ठीक है? तू है। बाबू बेटा, मैं थारे पे थूकूं हूँ मैं। आ, तू किधर जा? लेकर बैठ गया तो सारी प्रॉपर्टी ने। बहुत घणी वार हो ली है मन्ने सुनते सुनते ने। एक काम करो, यो कचरा ठाओ, अरे तो बाहर हो लो, थारी गेला बात करने का शौक नहीं है मन्ने। और कुछ कोने दूं, एक तेरे लाख ते कह दिया दादी। बात कर, मेरी माँ के ऊपर चढ़ने की जरूरत ना है, समझ गया? के करण आए थे तम आड़े? जमीन नाम करवाण आए थे? अपने हक की जमीन नाम करण आए हैं। आए थे ना, आए थे ना हक की जमीन लेने, मिल गई फिर, जान दे रहो, इबादत है। क्यों जावां? हम क्यों जावां? इतना म्हारा हक ना मिलेगा ना, हमारे तो बाहर कदम ना रखां। इस घर में रवेंगे थारी छाती के ऊपर, और अपना सारा हक लेकर जाएंगी, न्यू मतना सोचिए, थारे खातर छोड़ जाएंगी। नीच सो तम नीच, कीड़े पड़ पड़ का मरोगे, छोरी की जमीन ना खाण लाग रहे है, क्यों कहती है? अरे किसे जमीन खान के उलाहने दे हो तम, अरे तम म्हारी इज्जत खा गए, के बात करनी है थारे ते, जान दे रहो ना। जा बेरा जिसी इज्जत तने गांव में कमा रखी। अरे म्हारी तो बतेरी इज्जत थी। पर खाता कट्टे का कट्टे बढ़ांदा है। अरे अच्छी कुकरे हांडता हूँ, भाज के ब्याह तो ना करया ने। नामू का, नामू का तो ना करवाया ने। जा रही थी। नामू का तो कोनी करवाया। क्या नाम का? ए बेटी, ए बेटी, डट जा। भाभी देख, मैं बताऊंगा बात। ओ गेट रहा, लिकड़ जाओ। क्यों लिकड़ा? अरे देख लूंगा तो कौन लिकड़ेगा? वो भड़कड़ा है, इब ऊपर जाके बैठूंगी। को डटण या हो ना, को भेजण या हो, तो भेज के दिखा हाँ, तो बैठो ना, आओ। किसे रंड रोने रोया करो, फिर म्हारा बाप ने। चुप हो जा तू तो। एक खंगार ने ठा ले जा तेरी ने। पागल भाण है तेरी, बाज कर नू। तेरा ऐसा मुंह पर मारूंगा, बोल देखे कोनी। मन्ने तो एक बार कही थी, बोला, शर्म कर ले, भाण सूं तेरी। अरे या, ले तू और तेरा बाप, वो क्या था, क्या लगा है इसका? फिर भी लुगाई में आदमी में फर्क होया करे। लुगाई में सब, तू सदा ये बात ना कहा करे, लुगाई में आदमी में फर्क होया, किन्ने फर्क ना है इनमें। जानवर सै, इंसान कौन का लाज भी कोनी है। तुम भी आपस में क्यों लड़ो भाई? या लड़वाओ सब बाबू, खामखा उनकी मेहर भरेगी जब इन्हें सब, तन्ने साफ नू दिखण लाग रहा ना, कौन गलत सै, कौन सही सै। तो छो मन्नू भूल जाएगा कि वो तेरी बेबे सै। भूल गया मैं तो, मेरी तो बेबे सै कोनी, मरगी मेरे नाम की। ए बेटी, डट जा। आंख्या पे उसका पर्दा पड़ रहा है, माँ बेटी ने दिखता कि मैं सै कोन्या, पर तुम क्यां तै जिंदा कर रहे हो जब मैं बैठा सूं? ले। उनकी जबान को ना बाड़ा मेरा। उनके गीता ने बाल दिया रे। देख लिया आज, असली रूप देख लिया इनका हमने। बस ना है किसे कर्म के ये। नास ठा दिया इनने माँ, ये सर पे चढ़ाण के ना थे, सर पे बैठ के बोलण लागे कती। थे तो कोना, पर के करां, राखणे पड़े थे। यो गाम राम के कहवै है, अक रांड लुगाई एकली जाकर न बसगी, हैं? मन्ने तो सदाए गाल खाणी थी, अरे इब भी मिलगी मन्ने तो। गाम तो इब भी कहण लाग रहा है, इन्ने नू शर्म ना आती। जै मेरा बाप मर रहा है ना, तो उसने नू शर्म ना आती, उसकी माँ भी मर रही है, उसने भी दब के चालना चाहिए थोड़ा सा तो। तन्ने भी उसकी माँ आला रोल निभाया है, हमेशा उससे इतना प्यार दिया, पर उसने कदे नू नहीं सोचे कि या मेरी माँ है, हमेशा ताई है, दूसरे घर की है। देख लिया बेटा, आज सबका रूप दिख गया। वो गिरगिट क्यूकर रंग बदल्या करे ना, आज वो सब कुछ स्यामी आ गया मेरे। ना माँ, उन बेशर्मां ने कदे या सोची ए तक कोन्या अक म्हारे भी तो घर में माँ की जगह माँ का रोल मिल रहा है थमने। बेटी, कोई बात ना, ये तो जो हो गया सो हो गया, उस पर पाणी गेर, अर जाके बटेऊ ने संभाल ले, हैं? वो भी के सोचेगा, किस घटिया खानदान में मेरा रिश्ता हो गया, हैं? माँ, वो तो कती छोह में गया था, के बेरा भीतर कितने छोह में बैठा होगा। करूंगी उससे भी बात जाके ने। मेरा तो कती जीना हराम कर दिया इनने। इसे है ना, मैं नू कहूं इसे रिश्तेदार, इसे घर के, दुनिया किसे ने नहीं देवे भगवान। तू संभाल ले, मैं चाय बना के ल्याऊं थारे ती। ठा ले फोन ना, ठा ले। हाँ, हेलो। भाई राही दे से। सही कहा था यार तूने। फंस गया मैं तो जंजाल में। अरे इतने दिन, इतने दिहाड़े भुगत के ने, इस जमीन खातर इतने पापड़ बेले मन्ने। अरे जो बुढ़ला नाट गया, किसे बल का भी कोनी मैं, किसे बल का भी। किमे धोरे था, वो यूं ला दिए, ये मेरे धोरे किमे है नहीं। अरे भाई जे, हैं? अरे चौकी थाने क्यां गया हूँ चाचा, रपिये कौन लावै? मैं तो लाऊं कोनी खातर। छक लिया मैं तो। कळ्या, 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 कळ्या। सुबेरे उठूं, सांझ ती ढोल बाजे जा दिमाग में, बड्डा बड, बड्डा बड। के करूं मैं, इब नू बता दे। फंस गया मैं, भूंडा फंस गया जंजाल में। तो ब्याह तो सही कहा था, ब्याह करके मैं कती जेल में घल गया। अर वो पाबंदी मेरे पर लाग गई मेरे भाई। बचा ले मन्ने, कढ़वा दे जेल में तो, साइड दे ही। छक लिया मैं कती, हाँ भाई, छक लिया। अरे भाई सुनावै ना तू, ठीक कहा था मन्ने बेरा है। उल्टी पड़ गई मेरे पै या कहानी। ठीक, ठीक से तो धर दे, करूँगा बात फिर। बेरा नी कड़े रहगी। चाय पाणी प्या दी और किमे माणस संभाल ले। दिमाग खराब करके धर रख्या। सुणै है के? कित रहगी मखा? माए, माँ। हाँ। खड़ी हो। के हो गया इब? मेरा दिमाग खराब हो रहा, लोटी रहने दे थोड़ी। लोट ली ना, जितनी देर लोटनी थी। चल, नीचे चल थोड़ी। बात के होगी? तू के बता तो सही। नीचे चल। बताती नहीं के बात हो रही है। सुणै है के? कित गई रै? आड़े भी कोनी, ना भीतर, सारा घर टोह बगाया, कित्ते भी कोनी। ये रांडां ने बेरा नी के दिखाई दे रहा है। मैं साला सींग फंसाए हांडण लाग रहा हूँ इनके, और वे फिर भी नीचे पड़ी हैं। कदे नहीं सुधर सकती है। हो रहा बाबू, ताता पाणी तै नहाओ तो। भाई। चाचा। बस, बस। मन्ने एक बात करनी है। बात? इब तै भी के बात करेगी इब, हैं? अक्कल ना लग रही थोड़ी देर पहला। रुक जा। हाँ बेटी, के बात सै, बता। वो के बात करनी है बाबू इनतै? इनके वो रंड रोने, हमने कौन सुनने। बेबे, मैं तेरे पाँव पकड़ लूंगा, नाक गली लचकीर खींच दूंगा, हाथ जुड़वाऊं आड़े तै, बस तम ना जड़ा रहना, जड़ा ना रहना। लिकड़ जाओ, बस। डट जा, डट जा भाई, डट जा। वा बात मन्ने बता राखी है, कह राखी है, के बेरा उसने न्यारी कोई बात हो। न्यारी के बात हो? हाँ बेटी, बोल। वो, मैं ऊपर गई ना, सही ए कहा करे कोई कि बड़े बडेरां में दिमाग घणा अर आच्छा होया करे। मन्ने आज ती या बात समझी कोन्या। मैं नू सोचा करती थम मेरा बुरा ए सोचो हो, कदे अच्छा सोच ए ना सकते, क्यों मैं थारे पेट की कोन्या जाती। पर आज मन्ने बेरा लाग्या कि थम कितना जोर ला रहे हो मेरा ए आच्छा करण खातर, इस जमीन ने बचाण खातर। मैं ऊपर गई ना तो मन्ने उसकी बात सुनी। वो मेरी गेला ब्याह ए माँ जाती कर रहा कि या जमीन हड़प सके, यो घर हड़प सके। म्हारा घर परिवार पाड़ ए उसने दिया। तो यो के कहण लाग रही है, हैं? दिमाग तो ठिकाणे है तेरे? दिमाग तो थारा दोनों का ही ठिकाणे कोनी, इसका तो आ गया ठिकाणे। तू भी अपना दिमाग ना ठिकाणे सर लिया ताई, हमने भूंडे कोन लागदे तम। डट जा भाई। बेटी, मन्ने तेरी या बात सुन के कोई ताज्जुब कोन्या होया। जाणे क्यों? क्योंकि मैं तो आच्छी तरियां जाणू था ना सारी कहाणी ने। लेकिन शुक्र से तन्ने टाइम ते बेरा पट गया। तेरी माँ ने और समझाई भी या ए बात। माँ, मन्ने अपने कानां तै सुण्या है, वो किसे अपने दोस्त तै बात करण लाग रहा था अक इब मेरी जमीन भी ना मिल रही, मन्ने घर भी ना मिल रहा, वे बीच में आ रहे हैं, नू हो रहा है, नू हो रहा है। करें तो करें क्या चाचा इब? इतना बड़ा धोखा दिया उसने म्हारे ती, पर म्हारे परिवार में लड़ाई मचवा दी उसने। म्हारी मति मारी गई जो हमने उस पर विश्वास कर लिया। लड़ाई, लड़ाई नहीं भाई, न्यारे घर न्यारे बारणे। इसा है। भाई, मैं हाथ जोड़ के माफी मांगू। बोली हो रही है कि तेरा भाई उसकी वजह तै अपने घर आळां पे विश्वास नहीं करया। मन्ने तुम सब छोड़ दिए थे। ए लाडो, रोवै क्यों सै? रो ना बेटी, अर बात सुन मेरी, देख। भाइयां के आगे भी कोई हाथ जोड़ा करे। हाँ, देख, मेरी बात सुन। बालकां पै गलती हो जाए, अर रही बात घर पड़वाण की, किसने कह दी म्हारा घर पाट्या है? घर जब पाटे, जब तेरी माँ ने जो गलती करी हो, वा ए गलती मैं भी करूँ। मैं थारी गेल्या कदे लड़्या? मन्ने थारे ती कदे न्यू कह्या, अपने भांडे ठाओ अर घर ने छोड़ कर किते बाहर चले जाओ? घर तो जब पाटे है ना, जब मैं ही घर ने पाटण दूं है, और मैं देखूंगा क्यूकर मेरी बेटी खुशियां के ऊपर कब्जा कर लेगा यो। रो मत ना तू, पागल है, तेरा परिवार तेरे गेल खड़ा है आज भी। हम सारे तेरे गेल ही सां बेबे, और जो चिंता करण की किसे भी जरूरत नहीं सै। और जो कुछ म्हारा सै बेटी, थारा ए सै, तेरा ए सै। और बेटी, वो कह्या करे ना, ताज पचे कांटे जड़ राखे हों, पर उसकी हैसियत सर के ऊपर विराजमान रहण की है। अर जूती, जूती के ऊपर चाहे हीरे जड़ राखे हों, उसकी औकात पायां में रहण की है। अर यो जूती है, यो म्हारे पायां में रहण जोगा है। अर तन्ने सर का ताज बना लिया था, गलती तो बेटी तन्ने उसे दिन कर ली थी। चुप, चुप। सुना के? चुप रहियो, कोई सा कुछ नहीं बोला। कड़ै मुंह लाए रे तम? अरे के करो आड़े अंदर, न्यू बता दे, और दो कौड़ी के माणसां धोरै। अरे मलखण सै कोनी, ईब सींग फंसाए का ना मैं निकल है। कोनी समझ में आंदी? आइए भाभी। क्या की? स्याणी, देख ले, तेरा आगे मेरी कॉलर पकड़ रहा है। के कर ले काजल? मैं तो आप बाट देखूं था इस दिन की, किसे दिन इस छोरी का धोखे का चश्मा हटे और तेरा हिसाब मैं अपने हाथां तै करूं। बता, क्यों आया था मेरे घर में? के इरादा था, बताओगा कि मैं सच्ची? के इरादा था? आगे ना, पहले तो पीछे ना खिंचा है। बता। काजल तै प्यार करूं मैं। ओहो, घणा प्यार, घणा ने प्यार करे है। हैं? घणा ने प्यार करे तू। म्हारे तै प्यार नहीं करता तू, हैं? म्हारे तै भी कर ले थोड़ा प्यार। इतना मोटा कड़ा पहर रहा है, इतना मोटा खरड़ा है इसका, मारूंगा साले का, गेर के हाथ फोड़ दिया। किते मारण की जरूरत कोनी बाबू, यो सारी चीज अपना आप बता देगा। चिंता ना करे तू। बताओ भाई किमें, बताओ भाई किमें। बेटा, इतना सा भी प्यार ना छोड़ दिए इसके भीतर में, सारा काढ़ बाहर बगा दे। तू चिंता ना करे ताई। माँ सही करण लग रही है तेरी। अरे क्या की माँ? धोखाधड़ी करी है तने, धोखा दिया है, विश्वासघात करया तने इन गेली। अरे क्यों इनकी आत्मा सता रखी है? क्या करणा आया था इस घर में? बता दे साची छोरे, मन को जीता मार दूंगा नहीं तने। क्या सच्चाई बताऊं मैं? हैं? स्याणी, तू बोलती क्यां तै, मेरे मारण लग रही है। तो सास ले मारण लग रहे हैं। अर वा ए सच्चाई बता जो तू ऊपर अपने दोस्त ने बताण लग रहा था। के कह था, यो घर हड़पूंगा या जमीन हड़पूंगा। ना तन्ने शर्म कोनी आई के? तन्ने मेरे ते जाती प्यार का झांसा दिया था, अब तू ये काम कर सके? नीच आदमी, तेरा नरक में भी जगह ना मिले। बस आजा, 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 बस। आप कर लेंगे इसका हिसाब। कोई बात नहीं, इसका हिसाब तो मन्ने बेरा ना कड़े करना है। ये बुलाई पुलिस। ना, ना दादा। तेरा हिसाब होगा उड़े। अपना मुंह तो बताओगा इब किमें। क्या खातर आया था भाई? अब यो धंधा टोह राख्या तने। अरे अच्छा हट्टा कट्टा रहा, किमें दिहाड़ी नौकरी करे ने। क्यों कर यो धंधा बना राख्या तने? लोगां का विश्वास जीतूं और उनके लिए विश्वासघात करूं फिर। दिहाड़ी क्यों कर ले? इसके ऐसी के बेरा कितनी फंसाई होंगी। नुआ जमीन, प्रॉपर्टी सब किमे अपने नाम करवा लिया, पर आड़े या चाल चालनी कोन्या गने तेरी। इसी कोई बात कोनी। अरे शक तो मन्ने उसे दिन हो गया था ताई। इब्बे भी नू कहण लग रहा भाई, इसी कोई बात कोनी। मैं नू कहूँ, मेरे स्यामी इसने आरी तै काट दो, मैं नू भी नहीं कहूंगी, क्यों काटण लाग रहे हो? तू चिंता ना करे बेबे, हमने तो उसे दिन विश्वास हो गया था जिस दिन यो इस घर में आया था। अरे इसा को ठीक सै, चल ब्याह करया था, आपका घर ना ले जाओ। अरे आड़े के करण आया था? आया यो नू करण था, अक इनका सब किमे ढो दूंगा मैं। उसे दिन मैंने सारी बात बेरा पट लिया था। के मिला तन्ने? के मिला तन्ने मेरी बेटी के धोखा करके? के मिला इसकी जिंदगी खराब करके धर दी तन्ने? हैं? जीते कर इसका। बस ए, तू अपने हाथां तै भाभी इसने जीता मार के इसकी गेल काल कोठड़ी में जाण की सलाह सै के? मेरी मति मारी गई थी।